संगवारी मन ला राम राम, जय जोहार। त स्वागत हे रानू के सीजी ब्लॉग में। त बने रहो संगवारी हो। आज मोर करा होए हे तइसनहा ककरो करा झन होवय। अउ मोर करा होए का हे संगवारी हो, त वीडियो मोर बने रहो आखिरी तक के। मैं आप मन ला बतावत हूँ का हो हे, है नहीं। आखिरी तक के देखा त आप मन ला पूरा समझ आ जही, है नहीं। त बने रहो संगवारी हो मोर वीडियो में। संगवारी हो, आप मन ह सुने होहा, खेत खार के एक खड़ी एक बेड़हा मेड़ होथे खेत वाली मन के, है नहीं। चारों मुड़ा के मेड़ तो नहीं होवय, तो वइसने मोरो एक ठक बड़े खेत हवय ए मेर, इही गांव तीर में। अउ गांव घर के मन ह तो मोर वीडियो ला बहुत देखथे, है नहीं संगवारी हो। तो मैं वीडियो एकर सेती बनावत हूँ, ओकर घर में केहेंव झन झन आए, अब का केहेंव तेला आप मन वीडियो में बने रहो आखिरी तक के, आप मन ला समझ में आ जही, है नहीं। ओकर घर में जाके मैं ह झन झन आए, है, तो ओ कहा ले भाई, मैं ह तोर ला अइसे करेंव त तहूँ मोर ला अइसे कर ले, है। त वइसने महूँ करहाँ, त मनखे ला समझ कोन दिन में आही, है, अउ मनखे में फरक कोन दिन होही। त जइसे करनी वइसे भरनी संगवारी हो, त मैं नहीं केहेंव काही, है। अउ खेत के एक खड़ी एक बेड़हा दुनिया के मेड़ हर रहिथे। त वइसने संगवारी हो, एक खड़ी अउ ये बेड़हा मेड़ आप मन ला दिखत होही, ये दे, आना तेह बना दे, है। त बने रहो संगवारी हो वीडियो में मोर, है नहीं। एक खड़ी एक बेड़हा होथे। त ये खेत के मेड़ में मोर एक ठक गलगला के पेड़ रहिस संगवारी हो, जे आप मन ला दिखत होही, तीर ले आके देखा, ए दे, है नहीं। त ए मेर गलगला के बड़े जान रूख रहिस संगवारी हो, अतका रोट के, काबा भर के, है, तेन ला ए मनखे ह मोर से बिना पूछे काटे हे, बिना पूछे काटे हे संगवारी हो मोर करा, है। त मैं इसे पूछथंव आप मन ला, ककरो मेड़ के लकड़ी ला, पेड़ ला बिना पूछे काय काटे के कोन ला इजाजत देथे, बता। अब वो ह काट दिस, मोला पता चलिस, मैं चार झन ला पूछेंव कि मोर लकड़ी ला काट दिस, अब ओकर काय करना चाही? है, त वो कहिथे, भाई, तोर ला बिना पूछे काटे हे, तोर में त गलती जरहा बिड़िक नहीं है, वो जो भी करे हे, त जो भी कहिबे, ओला माने लागही। बता संगवारी हो, मोर 5000 के लकड़ी ला सोझे काट दिस बिना पूछे, ओ मनखे के अतका पावर। त ओला वइसने करना चाही। मोरे गांव के हरे भाई, अंते गांव के नो है, मोरे गांव के हरे। अउ जे खेत ला बोथे टेपरी, तेने ह एला काट के हुसियारी मारे हे, है। अब कहाथे, भोरहा म काट डरेन, जइसना बनाबे तइसना बना ले, ला ले तोर लकड़ी ला। त लकड़ी बर तो ते मरत रहेस, तेकर सेती काटेस, तोर जीस नहीं है, है। अब मोला त लकड़ी के जरूरत नहीं है, बतावा संगवारी हो, है। तोर जीस नहीं है, ते काटे हस, त तेहा लेग जा। मैं काय करहूँ रे भाई, मोला तो पेड़ चाही। दुख मोला काही बात के नहीं है संगवारी हो, मैं बने सुंदर खेत खार कमाए लात हूँ। आप मन ह अउ मोर वीडियो मन में देखे होहा, खेती खार के दिन में कमाए बर बने सुंदर आवंव, है। घाम प्यास के दिन कुंवार कातिक में करगा नींदे बर आबे संगवारी हो, कतका लाहकत घाम रहिथे, है। इही मेर में बइठ के मार फस करा के चटनी बासी ल हेरंव संगवारी हो, है। अउ मार ए पेड़ के छइहां में बइठ के मैं चटनी बासी ल खावंव, है। आज मोर छइहां ल उजार दिस, त ककरो घर ल उजारथे, त कतका बड़े दुख होथे संगवारी हो, है। त मैं ए खेत ल कमाहां, त अइसने ए दिही मेर बइठ के खाहां, ये दे। छइहां ल तो मोर गंवा दिस, है। अब वो कहाथे, जइसना बनाना है, तइसना बना ले, त ए पेड़ ल कइसे एमा मैं फेर लगा डरहां? आपेच मन कमेंट करके बताहू कमेंट में, है। ते मनखे के मैं काय करंव? लेवा बतावा। सोझे काट दिस भाई, अब मैं कोन जगह बइठ के मैं बासी खाहां संगवारी हो? हैं? बइठे के तो ठउर ठिकाना हवय, हैं? आजकल कटइया कतको हे, जगोइया कोई नहीं है। उही मनखे ल एक पेड़ लगा के दे कहिहा त नहीं लगा सके। चल भाई, मोर रुख ल ते काट देस, एकर बदला में एक ठक पेड़ लगा, कोनो जगह होय, मोर नाम से ते लगा, मोर रुख ल ते काटे हस त, हैं? अब ओला पूरा अतके बड़बढ़ा। अइसे कहि कहिहा त, अरे बइठ के चार झन हवा लेथे, उही म छुटा जथे संगवारी हो, हैं? त देख ले मनखे कतका पावर, अउ वो काक सेती काटे हे, तेनो ल मैं बतावत हंव संगवारी हो। मोर आदमी हवय बिचारा सिधवा, कभू झगरा लड़े ल जानय नहीं, हैं? डौकी भर के मुंह चलथे जी, चनन चनन, वो काय करे सकही? ओकर आदमी सीधा हे, काट देबो, काटे के बाद कहीं भी होवय, अइसे समझ के वो काटे हे संगवारी हो, मैं आप मन ला बतावत हंव। हाँ, मोर आदमी ककरो करा दइसे अंगड़ी नहीं उठाए, जाने, न ककरो सुनय, न वो सानय, काबर वइसनहा से मतलब राखबे नहीं करे, जाने संगवारी हो। त सीधा समझ के वो फायदा उठाए, अउ मोला चनन चनन करथे कि किथे, त अपन चीज बर, अपन हक बर कोन ह चनन चनन नहीं करही संगवारी हो? मैं आप मन ला पूछथंव। अभी ये वीडियो ल मैं एकर सेती बनावत हंव भाई, मैं हा न तो हांका परवायंव घर में, ए गांव में, हैं, न मैं डांड़ बोड़ी लेवत हंव ओकर करा, न ए पेड़ के ला काटे हस तेकर पइसा कौड़ी नहीं मांगत हंव, मैं कुछ नहीं मांगत हंव, हैं। त मैं कहिथंव संगवारी हो, ते मोर करा जइसे करे, वो ऊपर में लिखा गे हे। अब ऊपर वाला ही तोर करा नर नियाव करही। यदि मैं गांव में मुनियादी करवातेंव, त ओकर बेइज्जती होतिस धन नहीं होतिस संगवारी हो, बतावा। लेकिन मैं हा एक तीर के मनखे भई, चल हटा, अइसे कहिके मैं हा पावा मार लेंव, त सीधा आदमी जान के अतके पन फायदा नहीं उठाना चाहिए, हैं। त ए मन हा हमन ला सीधा जान के, हमर घर कोई सियान नहीं है संगवारी हो, हम साफ बतावत हन, हमर घर के हम ही सियान हन, हम ही धियान हन, जाने हमर आदमी दुनों चार झन हमर छोटे छोटे लइका हे। हमर जो सास ससुर रिहिस हे, वो बिचारी बिचारा मन ह नहीं, ये ऊपर देवी देवता बन गे ओमन ह, हैं, भगवान ला प्यारा हो गे। अब देख लेवा संगवारी हो, कतका रोट कटा हे, ते मैं आप मन ला बतावत हूँ, हैं, त देखावत हूँ वीडियो के माध्यम से। त ए मन ला अइसने करना चाही धन नहीं। अउ ए देख लेवा, एला मैं पोटारा भी हूँ, एती नान के देखाना, एती। एला मैं पोटारत भी हूँ संगवारी हो, देख ले, मोर काबा म नहीं हमावत हे। अतका बड़ रुख ला मोर काट दीस, हैं, त कोन आदमी चुप रही संगवारी हो? देख लेवा भाई, ये मोर काबा में, एती मोर हाथ छूटे भी हे। चल, तइसे कोकवा करे हे, केहे बर नहीं। ए कतका रोट हे ते आप मन ला दिखत होही। अउ एकर, ए दे, अतका रोट रोट हे, देख ले, ए दे, बीता बीता दिखत ना, ए दे। ए मन ला सब ला छीन के लेग गे हे अपन ब्यारा में। अउ का कहत हे, लकड़ी ल तो नान डरे भई, सबो हत ब्यारा में परे हे, जइसना करना हे तइसना कर ले। हैं? त ओकर में काय करहा संगवारी हो, ले बता। लेकिन नियम इही कहिथे कि अगर ते असमंजस में परे हस, पूरा डारा खांधा ले गे हे संगवारी हो, एक ठा काही नहीं हे, मात्र झिटका के नाम में दतके भर हवय। अब एला गोभारी मन ले गे हे का कोन ले गे हे, तेला त मैं ह नहीं जानव, हैं, लेकिन पूरा ले गे हे, मात्र ये पेड़वा भर ला राखे हे, देख ले, हैं। त ए वीडियो ल मैं एकरे सेती बनावत हंव, गांव के चार आदमी जानही अउ सुनही अउ ओकर मुंह में थूकही कि अइसना नहीं करना चाही जी, बिचारी के पेड़ ला काट दिस कही। हैं? बता, मोला दुख कोई बात के नहीं है संगवारी हो, मात्र मैं ह घाम पियास में कमावंव, हैं, थके रहंव, पसीना मार देती देती रेला चुहत रहय ना मोर, हैं, त बइठ के ऊपर डहार ला देखंव, ऊपर डहार ला एकर देखंव, अब्बड़ घाम करे हे भगवान, थोकन तो हवा करतिस, त ए पत्ता ह डोलतिस, त पंखा बरोबर थोकन बइठ लेतेंव, थिरा लेतेंव हवा में। अइसे हैं, त मोर थिराए जुड़ाए के जगह ला, हैं, जगह में पेड़ रिहिस हे, त ए पेड़ ला पूरा काट के पूरा नाश कर दिस संगवारी हो। हैं, ले बता, त तोला दुख नहीं लागही, हैं? त अइसने काकर काकर करा हो हे मनमानी अउ जबरदस्ती संगवारी हो, ते मन कमेंट में बताहू। अउ ओ मनखे गद्दार हरय। हाँ, मैं साफ बतावत हूँ, ओ गद्दार हरय। लेकिन मैं हा चुप सही सुख नहीं, मैं हा काही नहीं केहेंव, ओकर घर में गे रहेंव तगादा कि मोर लकड़ी ल ते बिना पूछे ते काबर काटे कहिके। त का कहत ओ मनखे, भोरहा म काट डरेन भई। त मैं ओ मनखे ल कहिथंव, ए खेत ह ओकरे हरय संगवारी हो, हैं? ए खेत ह ओकरे हरय। जब ते किसानी करत करत बुढ़ा गेस, हैं? ए मेड़ ह मोर हरय कहिके ते पहिली जानत रहेस, मोर करा गोठियाए भी रहेस कि तोर ए खेत के लकड़ी ह, मेड़ के लकड़ी ह अब्बड़ छइहां करथे काकी, त तेहा काट देते डारा खांधा ल अइसे कहिके, त आज कइसे ओ मनखे ल धोखा होगे संगवारी हो, अतका बड़ पेड़वा ल काटे बर? मैं आप मन ल पूछथंव, हैं? बता, त अइसने करना चाही ककरो करा? सोझे चरक ले पूरा उड़ा दे संगवारी हो, जर समेत, हैं? अब मैं लहकत घाम में बइठ के मैं ह बासी बोजहंव बइठ के, त ओ मनखे ल बने लागही, हैं? त मोर छइहां ल उजारे ना संगवारी हो, खेत खार के मैं ह कमइया हरंव, मोर छइहां ल उजारे हे, एक दिन ओकरो उजरइया होही। अब उजारही, हाँ, चुप सही सुख नहीं किथे नहीं, हैं? का बताओं, अइसे लाग जावत हे मोला। त आप मन कमेंट करके बताओ, अउ जतका ए गांव के मन वीडियो देखत हो ना, ते मन तो जान लेवा, मैं हाथ पर के कहत हंव कि ये मोर खेत हरय, अउ मोर मेड़ के लकड़ी ला, मोर मेड़ के लकड़ी सोझे उंडा दे हे मनखे ह। ओकर बावजूद ना मैं गांव मुनियादी करवावत हंव, ना कुछ नहीं संगवारी हो, जइसे करही तइसे पाही, हैं? यदि मैं अभी केस भी करत हंव मनखे ऊपर ना, त कतका कन के भुगतान भरही ते सोचे नहीं, हैं? मोर 5000 के रुख सोझे काट के उंडा दिस भई। मैं ईंटा भट्ठा वाला करा अगर बेच भी देहां, बेचतेंव, त ए कतका कन के बनतिस संगवारी हो, लेवत बतावा। हैं, अउ का कहत, काट तो डरेन भई, नान लेबे तोर लकड़ी ला। हैं, महूं के चल दूसर के मेड़ के लकड़ी ल महूं काटत हंव, अउ वो मनखे ल मैं वइसने जवाब दहां, भोरहा म काट डरेन भई, नान ले तोर लकड़ी ला कहिहां, त वइसने नियाव होही का? ए गांव में दूसर ह बैठक करवाही, मोर करा डांड़ बोड़ी लिही, हैं, त ओतके कन तहूं भरपाई करबे कहिके केहेंव, तहन चेपचेपा गे। हैं? त मनखे ल अतके पन मनमानी नहीं करना चाही संगवारी हो। मैं ओ मनखे ल इही कहिथंव, ए पेड़ कटइया ला, यदि ते असमंजस में रहे हस, तोला फरी फरा नहीं रहिस हे, त एक भाखा पूछ सकत रहेस, मैं गांवेच में रहे हंव, धन मैं मर गे हंव, तेकर सेती मोर घर पूछे ल नहीं गिस हे। अरे गांवेच में रहे हंव, हैं, अय परन दिन के काटे, जबकि डेली मैं गोबर छेना आवत हंव संगवारी हो, हैं? त एक भाखा पूछ सकत रहिस हे, सुनता हो लेतिस, असमंजस में हन काकी, ये पेड़ ला काटबो कहत हन, त तोर हरय धन मोर हरय। अरे अगल बगल खेत वाला ल महूँ पूछतेंव, चाहे मैं बतातेंव कि ये मेड़ ह मोर हरय, त ते लकड़ी ल झन काट कहिके, हैं? त आज के मोर इही किस्सा रिहिस हे संगवारी हो। त इसने धोखा काकर करा हो हे, अउ ए मन ला वाकई में वइसना करना चाही कि नइ करना चाही, ते मन कमेंट में बिल्कुल बताहू। अउ हर वीडियो ला मैं हा, मतलब हर चीज मोर ऊपर बीतथे, उही असलियत ला मैं देखाथंव संगवारी हो, आप मन ला बताथंव। हैं, त आज के मोर गोठ बात हा आप मन ला कइसे लगिस, हैं, तेला कमेंट करके आप मन हा बिल्कुल बताहू। अब मिलथन संगवारी हो अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।